बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। लाखों करोड़ों दरूद नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर और उनकी आल पर। आज दिन भर में मुल्क में जो कुछ हुआ, आप सबसे पहले ये मुलाहिजा कीजिए। हमको सोए हुए नहीं है, इतना आसान काम नहीं है कि हमारे खिलाफ आप एतमाद ले। तो ये एक ड्रामा बना हुआ है, एक हाइप क्रिएट किया हुआ है सिर्फ ये लोगों को धोखा देने के लिए। इंशाल्लाह कोई आदम एतमाद नहीं ला सकता, कोई इन हाउस तब्दीली नहीं आ रही, ना हमारे जो अपने मैनेज है उसमें कोई ऐसा मसला है। हम कांटेक्ट में हैं, हम अपने राब्ते में हैं। बड़ी खुशी की बात है, जो एक दूसरे को गालियाँ देते थे, बेइज्जत करते थे, सड़कों पे खींचने की बात करते थे, आज वो इकट्ठे हो गए और एजेंडा सिर्फ है प्राइम मिनिस्टर को हटाना। परवेज खटक साहब हैं, वो अराकीन को धमकियां देने की बजाय ये सोचें कि आज उनके इत्तेहादी और उनके अराकीन जो हैं वो अपने हलकों में नहीं जा सकते, वो शक्ल नहीं दिखा सकते। और कल मैं सुन रही थी, कह रहे थे कि पैसे ऑफर किए हैं। गुंडागर्दी से, धमकियों से, सजाएं सुनाने से जो है वो काम नहीं चलेगा। आप खुदारा घर जाएं। जो सियासी जो माहौल है उसको दिन रात चोर डाकू और गालियां देकर उसको जहर आलूद कर दिया गया है, तो ये मकाफत अमल है और उसको क्या कहा जाए। ये तमाम इश्यूज भी बहुत अहम हैं, लेकिन मुल्की सतह पर सबसे अहम वाकया वज़ीर-ए-आज़म का रूस का दौरा और आज रशियन सदर से मुलाकात है। ये दौरा बहुत अहम है, पूरी दुनिया इस पर नजर जमा कर बैठी है, क्योंकि मगरबी मुमालिक यूक्रेन के इश्यू पर रशिया के खिलाफ खड़े हो चुके हैं। इक्तसादी पाबंदियां भी लग रही हैं, और इस नाजुक वक्त में जब रशिया के पुराने इत्तेहादी इंडिया और शाम की हुकूमतें भी खामोश होकर बैठ गई हैं, उस वक्त हमारे वज़ीर-ए-आज़म के दौरे के क्या नतीजे निकल सकते हैं, ये हमारा आज का इशू होगा। और दूसरा, क्या हम यूरोपीय ब्लॉक से निकलकर रशियन ब्लॉक में दाखिल हो चुके हैं, हम ये भी डिस्कस करेंगे। हमारे साथ रहिएगा। प्रोग्राम में दोबारा खुश आमदीद। हमारे साथ तशरीफ रखते हैं खुर्रम दस्तगीर साहब। पाकिस्तान मुस्लिम लीग नून के साथ इनका ताल्लुक है और उस वक्त वजीर दिफा थे जब ये रशिया के दौरे करते रहे। और कामरान यूसुफ साहब हमारे साथ तशरीफ रखते हैं, सीनियर सहाफ़ी हैं और इनकी पूरी नज़र है रशिया और के दौरे पे। और जनरल एजाज अवान साहब हमारे साथ तशरीफ रखते हैं, अफवाज पाकिस्तान के साथ इनका ताल्लुक था। नसीम ज़ारा साहिबा भी हमें ज्वाइन करेंगे इस दौरान। खुर्रम साहब, ये ज़्यादा इनिशिएटिव आप लोगों के दौर में हुआ था 2014 में जब आपकी गवर्नमेंट हुई, उस वक्त ख्वाजा आसिफ साहब गए, फिर आपने दो विजिट साहब ने की। मियां नवाज शरीफ साहब बहुत ज़्यादा कीन थे कि रशिया और पाकिस्तान बड़े करीब करीब होने चाहिए, भाई भाई बनने चाहिए। तो अब हमारे वज़ीर साहब गए हैं, वो भाई भाई बन रहा है, तो अब आपको एतराज़ क्या? जी, असूली तौर पर कोई एतराज़ नहीं है। पाकिस्तान और रूस के ताल्लुकात बेहतर होने चाहिए, ठीक है, लेकिन इमरान खान साहब ने इंतहाई गलत और मैं कहूँगा नाअक़बत अंदेश वक्त चुना है इस दौरे के लिए। इसको मुलतवी करना चाहिए था, क्योंकि दूसरी तरफ जो रूस की यूक्रेन के ऊपर यलगार है, उसने पाबंदियां लग रही हैं रशिया। नहीं, वो जो यलगार है और तमाम जो उसके मुशाहिदा करने वाले और लिखने वाले मुतफिक हैं कि 1989 में बर्लिन वॉल के गिरने के बाद यूरोप में सबसे बड़ा सिक्योरिटी क्राइसिस इस वक्त मौजूद है। ठीक है। और इस वक्त एक पहली दफा हुआ है कि वो जो कुछ अरसे से अमेरिका और यूरोप के दरमियान एक खलीज सी आ गई थी, वो दोबारा इकट्ठे हो गए, खत्म हो गए, उनके इख्तिलाफात खत्म हो गए, वो यूनाइट हो गए हैं। उन्होंने अपने जो तजारती मफादात थे दोनों ने, वो अपने बंद करके उन्होंने कहा जी हम इसके खिलाफ हैं। तो पाकिस्तान के वजीर आजम का उस हफ्ते जाना, जिस हफ्ते सदर पुतिन ने ये तमाम इकदामात का आगाज किया है, वो जो उनके दो रीजन्स हैं उनको उनकी जो खुद मुख्तारी को एक्सेप्ट करके, तो उसकी वजह से ये एक गैर जरूरी तौर पर मगरब में पाकिस्तान को मतून किया जाएगा। एक गैर जरूरी तवज्जो आएगी पाकिस्तान की जो पूरी आपका ख्याल है कि गेन हम कुछ नहीं करेंगे, लूज हम बहुत करेंगे? जी, हम गेन कुछ नहीं कर रहे, क्योंकि रूस का अभी जो हम देखिए, एक बड़ी दुख की बात है, मैं भी इसमें शामिल रहा हूँ हुकूमतों में, पाकिस्तान के ताल्लुकात की जो रवायती वजह है वो ये है कि जी हमें वहां से कोई किसी किस्म की इमदाद मिल जाए, चाहे बजटरी इमदाद मिल जाए या हमें मिलिट्री की इमदाद मिल जाए। ये दोनों मामलात इस वक्त रशिया की ये पॉलिसी नहीं है। तो हमारा ये कहना है कि हमें कुछ मिलेगा, वो नहीं है। एक जरूर ताल्लुकात बेहतर होने चाहिए पाकिस्तान और रूस के। 2014 में जब हमारी हुकूमत ने एक ऐसा मुल्क रशिया, जिसके साथ हमारे तारीखी तौर पर हालात बड़े खराब थे, डिफेंस कॉपरेशन का मुआहिदा किया, उसके नतीजे में 2016 से लेकर अब तक हमारी
मुश्तरका मशकें, जंगी मशकें जो हैं वो हर साल तकरीबन होती हैं, लेकिन ये जो वक्त है ये बहुत गलत चुना है इमरान खान साहब। कामरान साहब ये फरमाइए को इक्तसादी लिहाज से पाकिस्तान को फायदा होगा? वो कहते हैं कि ज़ाहिर इतनी बड़ी शिफ्ट है पाकिस्तान की तरफ से इस वक्त इस नाजुक दौर में जब रशिया के ऊपर इक्तसादी पाबंदियां लग चुकी हैं और ऑलमोस्ट जो है ना जंग के धाने पे खड़े हैं और उस वक्त कोई मुल्क विजिट नहीं कर रहा रशिया का, इवन मोदी ने विजिट नहीं किया जो सबसे बड़ा बेनिफिशियरी है रशिया का, शाम दूसरा मुल्क है जो बेनिफिशियरी है रशिया का, वो भी खामोश होकर बैठे हुए, पाकिस्तान इस वक्त इस आग में कूद गया, तो कहते हैं कि शायद कोई इक्तसादी लिहाज से पाकिस्तान को फायदा होगा। देखें, इक्तसादी लिहाज से जो शिफ्ट की आप बात कर रहे हैं, ये शिफ्ट को आज का शिफ्ट नहीं है, ये शिफ्ट मेरे ख्याल में 10-12 साल हो गए शिफ्ट आया कि हमने 2011 में फॉरेन पॉलिसी के ऑप्शंस को डाइवर्सिफाई करना है, और 2011 ज़ाहिर है कि अमेरिका के साथ हमारे ताल्लुकात ख़राब थे, उस वक्त ये चीज़ें हुई। तो एक लिहाज से ये कहना तो आसान है कि ये टाइमिंग इसकी ठीक नहीं है, क्या जाना चाहिए था, नहीं जाना चाहिए था। अब इसके अंदर प्रॉब्लम ये है कि इस तरह के विजिट्स आपको पता है कि रोज़ रोज़ तो होते नहीं हैं। अब और ये विजिट जब प्लान हुआ तो उस वक्त यूक्रेन का क्राइसिस उस तरह से नहीं था। अगर आप ना जाते, मतलब मैं एग्जांपल दे रहा हूँ, अगर आप ना जाते वज़ीर आज़म, तो फिर वही हाल होना था कि आपको याद है कि गालिबन 2019 में कुआलालंपुर समिट में जब हमने जाना था कमिट करके, फिर हमारे पे दबाव आया कुछ हमारे दोस्त ममालिक का, हम नहीं गए वहाँ पे, तो फिर क्या हुआ, फिर हम पे ये इल्ज़ाम लगा कि देखिए हमारी तो पॉलिसी आज़ादाना नहीं है। देखिए प्यूटन भी दौरे मनसूख करते रहे हैं पाकिस्तान के, वो आप देख लें 10-12 साल से मुसलसल आ रहे हैं और कई बार वो ऑलमोस्ट डिसाइड हो गया और उसके बाद वो वापस हुआ। तो फिर मेरा ख्याल ये है कि इस सिचुएशन का पाकिस्तान को फायदा उठाना चाहिए था। अनपॉपुलर व्यू है, लेकिन देखिए थोड़ा सा एक अनपॉपुलर व्यू है। देखें, रूस एक बड़ी ताकत है कि शायद उनके पास जो लेवरेज है इस तरह के फैसले करने का, हमारे पास वो नहीं है। देखें, हमारा जो सबसे बड़ा प्रॉब्लम है ना, हमारे पे जो इल्ज़ाम भी लगता है या दबाव भी आता है कि इधर जाएंगे तो अमेरिका नाराज़ हो जाएगा, उधर जाएंगे तो रूस चीन नाराज़ हो जाएंगे। उसके अंदर प्रॉब्लम ये है कि जब आपकी फॉरेन पॉलिसी, जब आप डिपेंडेंट हो इकोनॉमिकली ऑन अदर कंट्रीज, तब आपके लिए ये प्रॉब्लम बनती है। देखिए ना, हाल ही में हमने देखा कि सऊदी आर्मी चीफ ने तारीखी तौर पर पहला विजिट किया भारत का, तो हमने कुछ कहा उस पर एतराज क्यों नहीं कर सकते? क्योंकि हमारे अपने मफादात हैं, अपने मफादात हैं और सऊदी अरब हमारे ऊपर डिपेंड नहीं करता, वो इकोनॉमिकली सेल्फ रिलायंट है, इसलिए अपने फैसले करने में आज़ाद हैं। तो इसी तरह से जो इक्तिसादी तौर पर अगर आपने बात की ना, मेरे ख्याल में जो एक इस वक्त जो बड़ा प्रोजेक्ट है वो पाकिस्तान स्टीम गैस पाइपलाइन 2015 से वो चल रहा है और उस पर बहुत ज़्यादा काम हुआ है, लेकिन वो पहले भी उस पर पेशरफ इसलिए नहीं हुई कि जो कंपनियां भी रशियन आती थी उन पर यूएस सैंक्शंस थी, वो कर नहीं सकते थे। अब मजीद नई सैंक्शंस लगी हैं, तो मुझे तो लगता है कि बहुत मुश्किल है कि अब देखिए सर, क्योंकि पाकिस्तान एक ग्लोबल विलेज का हिस्सा है ना, तो हम ना को अगर रशिया पर पाबंदियां लग जाती हैं और मुस्तकिल हो जाती हैं या ज्यादा देर के लिए हो जाती हैं, तो हम ना कोई चीज परचेज कर सकेंगे, ना हम कोई चीज बेच सकेंगे उनको। जब हम ना बेच सकेंगे ना परचेज कर सकेंगे, पाइपलाइन तो ऊपर पाबंदी थी, हम कुछ भी नहीं कर सके, तो हालात मजीद खराब हो जाएंगे पाकिस्तान के इक्तिसादी लिहाज से, अगर हम इसको देखें तो। नहीं, पाकिस्तान के हालात इक्तिसादी लिहाज से अगर आप कहें, क्योंकि रशिया के साथ बायलैटरल ट्रेड अगर आप देखें ना, मेरे ख्याल में कुछ $300 मिलियन की है। वो नहीं इशू इस वक्त टाइमिंग, हमारे दौरे की टाइमिंग का मैंने यही कहा कि टाइमिंग ये बिल्कुल एक इस पे दो राय हो सकती हैं, बट प्रॉब्लम वही है, अगर वो ना जाते फर्ज करें, तो फिर आप क्या मैसेज देते? इल्जाम यही लगता कि आपने अमेरिका के और मगरिब के दबाव में आकर ये काम नहीं किया। मुझे लगता है कि अमेरिका के साथ भी हमारे ताल्लुकात को इतने अच्छे नहीं हैं, तो सम टाइम आपको ये मुश्किल फैसले करना पड़ते हैं। अब उसके अंदर यही है कि उसका इम्पैक्ट क्या आता है, क्या उस पर हमारे पे ज्यादा बैकलैश होगा। मुश्किल फैसला ये जरूर है, लेकिन जाहिर है कि जो डिप्लोमेसी एक वो आर्ट है, तो सम टाइम आपको ये जो मुश्किल हालात होते हैं उसमें अपॉर्चुनिटी में भी इसको आप कन्वर्ट कर सकते हैं। बिल्कुल अपॉर्चुनिटी हो सकती है, क्योंकि एक बात तो तय है, अगर हाल ही में अगर आप देखें तो जो रवैया है अमेरिका का, उसके कम से कम जो बयानात हैं, जो स्टेट डिपार्टमेंट के स्पोक्स पर्सन है, जब हमारे वज़ीर आज़म चीन गए तो उन्होंने फिर कहना शुरू कर दिया, नहीं पाकिस्तान तो हमारा स्ट्रेटेजिक पार्टनर है, हम पाकिस्तान के ऊपर कोई दबाव नहीं डाल रहे। अब वो रशिया भी गए हैं, तो डिप्लोमेसी में आप उसको अपने बार्गेन के लिए भी इस्तेमाल कर सकते हैं। तो एक कार्ड के तौर पे इस्तेमाल किया जा सकता है। जैसे ये फरमाइएगा, इसके कुछ पॉजिटिव चीजें और कुछ नेगेटिव, फायदे क्या है और नुकसान क्या है इसके? थैंक यू वेरी मच चौधरी साहब। ये देखें, कोई भी रियासत जो इंडिपेंडेंट रियासत है, उसको अपनी फॉरेन पॉलिसी में और अपने रिलेशंस में वो खुद मुख्तार होती है ताल्लुकात बनाने में। अगर आप ये सोचते रहें कि हमने फलां रियासत से ताल्लुकात किए जिस पर अभी तक कोई ऐसी इंटरनेशनल पाबंदियां नहीं हैं, तो इस तरह तो फिर स्टेट फंक्शन नहीं कर सकती।
یہ جو بالکل درست کہہ رہے ہیں میرے دوست, آئی ایم سوری مجھے اب ان کا نام پتہ نہیں ہے, وہ بڑا درست بات کر رہے ہیں کہ یہ وزٹ اوور نائٹ پلان نہیں ہوا, یہ لاسٹ ویک پلان نہیں ہوا, اس کی بات بہت عرصے سے چلتی رہی ہے اور چل رہی تھی. تو اگر یہ پہلے ڈیسائیڈ کر لیا گیا تھا کہ وزٹ کریں گے, اور اب امریکہ کی خوشنودی کے لیے اگر ہم اس کو پوسٹ پون کرتے ہیں تو یہ ایک بڑی ویک پوزیشن ہوگی ایز اے اسٹریٹجک. ایشو امریکہ کا نہیں ہے, یوکرین کا ایشو ہے, اور پوری دنیا اس وقت یوکرین کے ساتھ کھڑی ہے, اسپیشلی پورا یورپ جو ہے اس کے ساتھ کھڑا ہے, اور ان سب کا خیال یہ ہے کہ رشیا کو یہ اختیار, یہ حق حاصل نہیں ہے کہ وہ کسی ایک ساورن کنٹری کے اوپر اس طرح حملہ کر دے یا اس کے دو بڑی سٹیٹس جو اس کے اوپر قبضہ کر لے. تو وہ جب دنیا اس سائڈ پہ کھڑی اور ہم ایک دوسری سائڈ پہ کھڑے ہو, اس کا کچھ نہ کچھ نتیجہ بھی نکلے گا, نقصان بھی ہوگا اس کا کچھ نہ کچھ. بات یہ ہے کہ یہ تعلقات بڑی لمیٹڈ سوچ ہے. اگر ہم یہ کہیں کہ ہم مالی امداد دینے جا رہے ہیں یا کوئی ڈیفنس کی ایکوپمنٹ کی پرچیز کی بات کرنے جا رہے ہیں, اس میں اور بہت ساری, اس وقت جو افغانستان کی سچویشن ہے اس میں چائنا اور رشیا کا بہت اہم رول ہے, جہاں سے امریکہ اور اس کے کولیشن پارٹنرز نکل کے جا چکے ہیں 20 برس کے بعد. یہ سب سے عام ایشو یہ ہے. پھر میوچول ٹریڈ کی بات ہونی ہے, پھر جو ریجنل ری الائنمنٹس ہو رہی ہیں اس میں ایک آپشن ہے جس کو آپ ایکسرسائز کرنا چاہتے ہیں, اور اس کو ایکسپلور کرنے میں کوئی حرج نہیں ہے. انڈیپینڈنٹ ریاستیں ایسا کیا کرتی ہیں. اگر ہم یہ سوچیں کہ اس ریاست کی یہ پالیسی, ابھی کل جب امریکہ نے ڈیموکریسی کا سمٹ کروایا تھا, ایک کانفرنس کروائی تھی, اور اس میں چائنا کو انوائٹ نہیں کیا تھا تائیوان کی وجہ سے, تو اس وقت بھی ہم نے ایک آپشن ایکسرسائز کی تھی, کیونکہ ہمیں تیسرے دن ایک ویڈیو نوٹ بھیجنے کے لیے کہا گیا, تو پرائم منسٹر نے ڈیسائیڈ کیا کہ میں نہ وہ ویڈیو نوٹ بھیجوں گا, نہ اس میں ہم ورچوئل پارٹیسپیشن کریں گے. تو کیا قیامت ہو گئی تھی. بالکل ہم نے 72 برس خوش کیا ہے امریکہ کو, اور اپنی تمام تر فورن پالیسی کا محور امریکہ کی خوشنودی کو بنا کے رکھا ہے. اور اگر آپ لسٹ بنانا شروع کریں کہ اس میں ہم نے کیا کھویا اور کیا پایا, آپ کا خیال یہ ہے کہ اچھی موومنٹ ہے یہ, اور اس کا فائدہ ہوگا, ایک بہت اچھی موو ہے جس کا الٹیمیٹلی پاکستان کو فائدہ ہوگا, اور ہماری جو ساورینٹی ہے وہ بھی اسٹرینتھن ہوگی اس سے انشاءاللہ. دیٹس ہاؤ آئی لک ایٹ اٹ, کہ یہ ایک اچھی موو ہے اور اس کو کر لینے میں کوئی حرج نہیں ہے. ایک اچھا اپرچونٹی ہے جس کو اویل کرنا چاہیے, اور اس کمٹمنٹ کو جو ہو چکی تھی اس کو نبھانا چاہیے وزٹ کی. اچھا میڈم کی طرف آئیں. میڈم یہ فرمائیے گا کہ ایک ڈیبیٹ ہے کہ یہ ٹائمنگ بڑی غلط ہے, اس وقت جب انڈیا سب سے زیادہ بینیفیشری ہے رشیا کا, وہ بھی چپ کر کے بیٹھ گیا, سیریا جو سب سے بڑا دوسرا بینیفیشری ہے وہ بھی خاموش ہو کے بیٹھ گیا, وہ بھی وزٹ کرنے کے لیے تیار نہیں ہے, اور امریکہ نے وزراء خارجہ کی جو میٹنگ ہے وہ کینسل کر دی ہے, اور پوری دنیا اقتصادی پابندیاں لگا رہی ہے, یو این ایکٹیو ہوگی. اس وقت ہمارے وزیر اعظم صاحب کو وہاں نہیں جانا چاہیے. تو آپ کا کیا خیال؟ اگر آپ اس میں جائیں جو اس وقت صورتحال ہے یوکرین کے حوالے سے, تو آپ دیکھیں گے کہ نیٹو کے جو فورسز نے پروسیڈ کرنا شروع کیا ٹورڈز ان اے کائنڈ آف وے چودھری صاحب کے اس کی روس کی انسرکلمنٹ. دیکھیں یہ تو پرانی کہانی چل رہی ہے نا, کولڈ وار آن ورڈز, لیکن ہم اس میں نہیں پڑھنا چاہتے. دیٹ از ناٹ آور بزنس. ہمیں اپنے آپ کو دیکھنا ہے, ہم نے اپنی سیکیورٹی کو دیکھنا ہے. اگر اپنی سیکیورٹی کو دیکھیں تو وہاں روس کے جانے سے ایک بائیلیٹرل وزٹ ہے ہمارا. ٹائمنگ ایسا ہو گیا, اٹ ٹرنڈ آؤٹ ٹو بی لائک دس. بائیلیٹرل وزٹ ہے. اس وزٹ میں ہم پرائم منسٹر کا فوکس تو ہونا ہے کہ مطلب گیس کا ایک پروجیکٹ ہے, اور یہ کافی سالوں سے یہ تعلقات پرانا ہے, اس میں انویسٹمنٹ کی پاکستان نے بہت, اور مختلف گورنمنٹس اس کے سارے تمام درجے جو تھے وہ پار کر لیے ہم نے. لیکن اب سوال ہے کہ اقتصادی پابندی اگر رشیا پر لگ جاتی ہے تو گیس ہم کیسے لیں گے؟ اچھا دیکھیے, یہ میرا خیال یہ ہے کہ جب آپ روس پر اقتصادی پابندیوں کی بات کرتے ہیں تو آپ یورپ کو دیکھ لیں. دیکھیں اس وقت یوکرین کا ایک کرائسس ایمرج کی ہے, تو جس کے نتیجے میں آپ دیکھ رہے ہیں کہ جو یورپین کنٹریز ہیں دے آر اسٹینڈنگ الانگ سائڈ امریکہ آلموسٹ. لیکن آپ دیکھ رہے ہیں کتنے ممالک بائیلیٹرل وزٹ جا کے پھر بھی کریں. فرانس بھی کر رہا ہے اور بھی کریں. انفیکٹ ایز وی اسپیک آئی تھنک آذربائیجان یا کوئی اور ایک ملک بھی پہنچا ہوا ہے وہاں. تو میں نہیں دیکھتی کہ یہ جو اس وقت ان پر پابندیاں لگی ہیں یہ کوئی لانگ ٹرم ہوں گی. پاکستان کو زیادہ نقصان نہیں ہے. آئی ڈونٹ سی اینی ڈیمیج. میرا خیال ہے کہ اف پاکستان کنڈکٹس اٹس پالیسی رائٹ ناؤ, اپنے آپ کو صحیح طریقے سے لے کے پرائم منسٹر چلیں. دیکھیں یہ اسمارٹ پلے کریں, اور یہ کوئی بھی پرائم منسٹر ہو سکتا ہے. اٹ کوڈ ہیو بین اینی پرائم منسٹر. اٹ ہیپنس ٹو بی پرائم منسٹر عمران خان. مجھے یقین ہے کہ پرائم منسٹر عمران خان یا کل کوئی اور ہوتے پرائم منسٹر نواز شریف یا کوئی اور,
बेनजीर भुट्टो साहब, आई डोंट थिंक एनीबॉडी वुड हैव कैंसल्ड इट। पाकिस्तान का ये तरीक़ाकार नहीं रहा। जनरल साहब अभी फरमा रहे थे कि 72 साल से हमने अमेरिका को खुश किया है। मैं अदब के साथ ये कहूंगी कि हमने किसी को खुश नहीं किया। मेरा ख्याल है हमने अपने सबको नाराज नहीं, आई डोंट थिंक सो। देखिए ना, एक तो पॉलिटिक्स आप करें और फॉरेन पॉलिसी, लेकिन अगर आप पाकिस्तान की फॉरेन पॉलिसी को देखें, हाँ हमने अफगानिस्तान में जाके जो किया उसका नतीजा जो था वो भुगता, लेकिन अदर देन दैट आप 50-60 की दहाई में देखें जब हमने अमेरिका के साथ ताल्लुकात बनाए, तो मजे की बात यह है कि प्रेसिडेंट जॉनसन ने कहा कि जी नर्सेज भेज दो। दीज आर थिंग्स दैट आर देयर इन द फॉरेन रिलेशंस ऑफ द यूएस डिक्लासिफाइड डॉक्यूमेंट कि उस वक्त उन्होंने कहा, अमेरिकी सदर ने प्रेसिडेंट अयूब को कि जी कुछ नहीं आपने भेजना तो आप 2 नर्सेज भेज दो। तो उन्होंने कहा कि जी नहीं, हमने 2 नर्सेज भी नहीं भेजनी, हमने किसी के साथ नहीं होना। एंड रिमेंबर उस वक्त पार्ट ऑफ द सीटो सेंटो थिंग। तो पाकिस्तान हैज प्लेड इट वेल, कहीं कहीं ब्लंडर्स किए, और जहां जाके ये हुआ कि जी मिलिट्री ने अपने कोई इंटरेस्ट है या पॉलिटिशियंस, ये वहां जाके गड़बड़ हुई। बट अदर देन दैट, अगर आप मुझे इजाजत दें, मैंने कल ही मैं कुछ तैयारी करी थी किसी चीज की, तो फॉरेन रिलेशंस के डिक्लासिफाइड डॉक्यूमेंट्स थे, और चले आप ही के प्रोग्राम में बात करती हूँ। दिसंबर 8, 1900 यानी कि 47, दिसंबर 8, 1947 को कायद आजम का खत, मैं वो इनफैक्ट उसको ट्वीट भी कर दूंगी आपके प्रोग्राम के बाद। वो खत पढ़ के ना यू फील लाइक अ मिलियन फीट टॉल। खुर्रम दस्तगीर साहब, पाकिस्तान इज नॉट इवन 110 डेज ओल्ड देन 120 डेज, और कायद आजम ने इतना स्ट्रॉन्ग खत लिखा कि प्रेसिडेंट ट्रूमैन को कि क्रिएशन ऑफ इजराइल इज पॉलिटिकली मॉरली रॉन्ग। वो कायदे तो खिलाफ थे उनके बहुत ज्यादा, वो बल्कि पाकिस्तान बनने से पहले भी उन्होंने एक वक्त भेजा था, और जो बाद में हमारे वजीर खारजा बने थे पहले, उनको वहां पे भेजा गया था, और यूएन में जाके आवाज उठाई गई थी उस वक्त। कि जब आपने अपने प्रिंसिपल पे और आपने नेशनल इंटरेस्ट पे खड़े होना है, बस वो लेके अब जब ये डिबेट, अगर ये डिबेट होनी है यहाँ के जी क्यों प्राइम मिनिस्टर को जाना चाहिए नहीं जाना, क्यों ना जाए भाई, हमारी एक अपनी। ये खुर्रम साहब को ज्यादा एतराज है, मैं खुर्रम साहब की तरफ आऊंगा, लेकिन उससे पहले छोटी ब्रेक लूंगा, ब्रेक के बाद दोबारा जरूरत है। प्रोग्राम में दोबारा खुश आमदीद। खुर्रम साहब, ये फरमाइएगा, आपको क्यों महसूस होता है कि पाकिस्तान इसमें खसारे में रहेगा, और ये एक हमने गलत मूव की हमने, और हमें ये चाहिए था कि दौरा कैंसिल कर दें, और अगर हम दौरा कैंसिल कर देते तो हमें क्या फायदा हो जाता? नहीं, एक तो कैंसिल का लफ्ज इस्तेमाल नहीं करना चाहिए, मुलतवी करना चाहिए था कम से कम, जब तक ये यूक्रेन का क्राइसिस हल नहीं हो जाता। आपने अपने मफादात देखने, मफादात ये हैं कि अमेरिका अभी भी हमारा सबसे बड़ा एक्सपोर्ट डेस्टिनेशन है। आपने मफादात ये देखने कि यूरोपियन यूनियन ने आपको पाकिस्तान की तारीख की सबसे बड़ी तजारती रियायत दी हुई है, जो अगले साल खत्म हो रही है। रशिया के साथ जो हमारा जो ट्रेड है और एग्रीमेंट्स है, और उसके बाद यूरोप के, तो बैलेंस क्या है इसका, कुछ है? जी देखिए, वो तो इनकम्पेरेबल है ना। यूरोप के साथ तो आपका ट्रेड जो है वो 7 अरब यूरो का है, यहाँ ये तो चंद $100 मिलियन है, और वो भी ये है कि आप फ्रूट भेजते हैं, कीनू भेजते हैं, और अभी तक हम वो रास्ता, इसमें भी एक इशू है, जो ट्रेड नहीं बढ़ता, वो भी ये प्रॉब्लम है कि रशियन फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस के ऊपर सैंक्शंस पहले से मौजूद हैं। अभी आप गौर कीजिए, और आपके नाजरीन को मालूम है, जोसेफ बाइडन ने सबसे बड़ी जो पाबंदियां लगाई हैं वो फाइनेंशियल सेक्टर पे लगाई हैं। जो रूस के जो फाइनेंशियल सेक्टर है उसका जो ताल्लुक है बाकी दुनिया के साथ, उसको उन्होंने रोक दिया है। जर्मनी ने अपनी जो थी पाइपलाइन नॉर्थ स्ट्रीम 2 वो रोक दी है, और उनके लिए बहुत बड़ी कुर्बानी है ये। तो हमें सिर्फ देखें, हमें ये, मैं फिर दोहराता हूं, हमें रूस से अच्छे ताल्लुकात चाहिए, हमें उनको जरूर जाना चाहिए, लेकिन आपका टाइमिंग का बहुत पहले किसी ने कहा था कि द फर्स्ट ड्यूटी इन पॉलिटिक्स इज टू बी इन कंट्रोल ऑफ ओकेजन्स। जिस वक्त आप कोई काम कर रहे हैं आपके कंट्रोल में होना चाहिए। इस वक्त पाकिस्तान का दौरा जो है वो पाकिस्तान के कंट्रोल में नहीं होंगे, पूरी दुनिया में इसको सिर्फ यूक्रेन के जाविये से देखा जाएगा, और ये कोई, मैं ये दोबारा कहूंगा, नाअक़बत अंदेश वक्त चुना है इमरान खान साहब ने। अच्छा कामरान साहब, ये देखिएगा, क्योंकि जब ये
اقتصادی پابندیاں اب ظاہر لگ رہی ہیں اور یوکرین کا ایشو اگر فرض کریں سیٹل ڈاؤن نہیں ہوتا تو اس کے بعد جو سپلائی چین کا بہت بڑا پرابلم ہوگا یورپ کے اندر. انرجی دیکھیں 28% تو انرجی رشیا سے جاتی ہے, وہ گیس پائپ لائن اور پیٹرول گیس یہ ساری چیزیں جو ہے نا وہ بہت بڑا پرابلم پیدا کر دے گی. 40% دنیا کی جو ویٹ ہے وہ رشیا کے اندر پیدا ہوتی ہے, سارا یورپ اس کا بائر ہے, وہ جو پرابلم ہوگا. اس کے علاوہ جو فریٹس کا پرابلم ہوگا, جو بحری جہازوں کا پرابلم ہوگا, جو ایئر لائنس کا پرابلم ہوگا, اس میں پاکستان کے اندر کوئی پاکستان کے لیے اپارچونٹی ہے کوئی؟ فرض کریں کہ یوکرین اور روس کے تعلقات مزید خراب ہوتے ہیں, کوئی انویژن ہوتی ہے, تو ہماری جو یوکرین کے ساتھ جو ڈیفنس ڈیل ہیں, جو پیسے جو چل رہا ہے وہ بھی افیکٹ ہونے کا خطرہ ہے. تو ہمیں تو یہی دعا کرنی چاہیے کہ ایسا کچھ نہ ہو. اور جو آپ نے خود بات کی کہ آئل اور گیس خاص کر کے جو پورا یورپ ریلائی کرتا ہے روس کے اوپر, تو جو دنیا کا سسٹم ڈسٹرب ہو جائے گا. دیکھیں جو انٹرسٹ دیکھیں تو اس کا مطلب یہ ہے کہ شاید ایک حد سے بڑھ کر یہ کرائسس اس طرف نہ جائے. دیکھیں بے شک جو روس جو بھی یہ بھی کر رہا ہے, جو پریزیڈنٹ بائیڈن ہے یا یورپ ہے, وہ یہ نہیں کہہ رہے کہ ہم ملیٹریلی کنفرنٹ کریں گے روس کو, وہ پابندیوں کی بات کر رہے ہیں. تو اس کا مطلب ہے کہیں نہ کہیں ڈپلومیسی کا ابھی بھی وہاں پہ روم ہے. اور میرا خیال ہے کہ وہی والی بات ہے کہ یہ ہماری اب ڈپلومیٹک سکل ہے کہ ہم اپنے کارڈز کس طرح سے کھیلتے ہیں. یہ بات بالکل ٹھیک ہے کہ اگر آپ اوور آل آپ دیکھیں اس وقت مثلا EU اور امریکہ کے ساتھ جو ہماری ٹریڈ ہے, آدھی جو ہمارا ایکسپورٹس ہیں وہ تو ان دونوں ممالک کے ساتھ ہیں, پھر سب سے زیادہ امداد بھی ہمیں انہی ممالک سے ملتی ہے. تو امیڈیٹلی یہ آپ کو ریپلیس نہیں کر سکتے روس اور خاص کر کے چین. تو ہمیں دیکھیں نیشنل سیکیورٹی پالیسی بھی آئی, اس میں خود اس گورنمنٹ نے لکھا کہ جب فورن پالیسی کا معاملہ آئے گا تو جذبات کو سامنے نہیں رکھنا, ہم نے بڑے تحمل کے ساتھ پریگمیٹک اپروچ اپنانی ہے. تو یہ بھی جب ہم بات کرتے ہیں کہ دورہ ہونا چاہیے نہیں ہونا چاہیے, شاید ہم اس چیز میں زیادہ پھنس گئے ہیں. ہم نے دیکھنا ہے کہ ہمارے مفاد میں کیا ہے. تو مجھے لگتا ہے کہ مشکل فیصلہ ضرور تھا, وہ گئے ہیں ٹھیک ہے, اور اگر نہ جاتے تو کیا ہوتا, کیا اگر فرض کریں کہ امریکہ کے کہنے پہ یا یورپ کو خوش کرنے پہ, تو کیا انہوں نے ہمارے قرضے معاف کر دینے تھے, کیا کچھ کرنا تھا. تو میرے خیال میں ٹھیک ہے وزٹ وہاں پہ انہوں نے کیا ہے. فرق یہی ہے کہ ہاں احتیاط برتنی چاہیے, یوکرین کے ساتھ ہمارے اچھے تعلقات ہیں, کوئی ایسی سٹیٹمنٹ نہ ہو جس سے آپ کو پتا ہے کہ عمران خان صاحب کا ٹریک ریکارڈ اتنا اچھا نہیں ہے, جس سے یوکرین ناراض ہو جائے یا امریکہ پھر ناراض ہو جائے تو معاملات خراب ہو جائیں. اچھا جیسا یہ جو سٹیٹمنٹس ہوتی ہیں ہماری, یہ بڑی خطرناک ہوتی ہیں. ہم دوسرے ملکوں میں بیٹھ کے جو کچھ کہہ دیتے ہیں اس سے ہمارے تعلقات خراب ہو جاتے ہیں. سعودی عربیہ کی آپ کے سامنے مثال ہے, ٹرکی کی مثال ہمارے سامنے ہے, اور جو یہاں پہ مراد سعید صاحب نے پاکستان کے اندر ایک پریس کانفرنس کی تھی, اس کے ساتھ جو چائنا کے ساتھ ہمارے معاملات خراب ہو گئے تھے, ملائیشیا کے ساتھ جو ہمارے پرابلمز پیدا ہوئے. تو یہ جو سٹیٹمنٹس ہیں سر, اس کو کیوں نہیں کنٹرول کیا جاتا, کیونکہ یہ نہ ہو کہ ہم نیا اپنے لیے مسائل میں اضافہ کر لیں. دیکھیں چودھری صاحب, سٹیٹمنٹس یس میچورٹی ہونی چاہیے سٹیٹمنٹس میں, اور جب پوزیشن آف اتھارٹی میں جو لوگ بیٹھے ہیں پرٹیکولرلی گورنمنٹ کے ریپریزنٹیٹیو, تو ان کو ہر لفظ تول سوچ سمجھ کے کہنا چاہیے. اس میں تو کوئی دو رائے نہیں ہے, اینڈ دیٹ اسپیکس آف ایکسپیرینس اینڈ پولیٹیکل میچورٹی. لیکن جن خدشات کا بھی ہم یہاں بیٹھ کے انتظار کر رہے ہیں, کیا یوکرین نے کوئی ایسا میسج ہمیں بھیجا ہے, کیا انہوں نے خدشات کا اظہار کیا ہے, کیا انہوں نے پاکستانی ایمبیسڈر کو یا ہمیں کوئی پیغام دیا ہے کہ جی آپ وہاں وزٹ پہ کیوں جا رہے ہیں. اور پھر جو یہ وزٹ ہوتے ہیں انٹرنیشنل ریلیشنز, وہ اتنا کچا دھاگا بھی نہیں ہوتا کہ ایک وزٹ سے ٹوٹ جائے گا. اگر آپ ایران کو دیکھیں, اس پر سینکشنز ہیں کتنے برس سے, دہائیوں سے, لیکن ان تمام تر سینکشنز کے باوجود انڈیا کو ایک ایکسیپشن حاصل تھی کہ وہ ان سے گیس بھی لے رہا تھا, آئل بھی لے رہا تھا, چابہار کی پورٹ بھی ڈیولپ کر رہا تھا, اور ایران کے ساتھ مل کر کابل تک وہاں کے ریل روڈ بھی بچھا رہا تھا. اس پر تو امریکہ نے ان پہ کوئی پابندی نہیں لگائی, جبکہ پوری دنیا پہ پابندی تھی کہ آپ ایران سے ٹریڈ نہیں کریں گے. تو یہ بڑا فلیکسیبل انوائرمنٹ ہوتا ہے انٹرنیشنل ریلیشنز کا. اسی طرح ساری دنیا کے اوپر پابندی ہے کہ ٹریڈ ایران سے کوئی نہیں کرے گا. $450 بلین کا معاہدہ 25 سال کے لیے چائنا نے تو کر لیا. تو ہم اس پوزیشن میں نہ صحیح, ہم اتنے بڑا طاقتور ملک نہیں ہیں, ہماری فائنینشل پوزیشن وہ نہیں ہے, انٹرنیشنل ویٹ شاید ہمارا اس طرح کا نہیں ہے, لیکن اتنا بھی نہیں ہے کہ ہم ایک وزٹ کریں اور ساری چیزیں دھڑام کر کے گر جائیں. ابھی جو کامران صاحب نے سٹیٹمنٹ دی تھی اس میں بڑی لاجک ہے کہ ہم نے جو کچھ کیا ابھی تک, اور جو چائنا کے ساتھ ہم نے ریلیشنز رکھے, پہلے ہم نے امریکہ کو کچھ چیزوں سے انکار کیا, پھر پریزیڈنٹ کی بات نہیں ہوئی, پھر وینڈی شیرمن نے ایک سٹیٹمنٹ دی, پھر ان کے جو
फॉरेन सेक्रेटरी हैं, उन्होंने एक स्टेटमेंट दी कि हमारे ट्रांजैक्शनल रिलेशन है पाकिस्तान के साथ, इशू बेस्ड है। ठीक। लेकिन जो ही आप चाइना पहुंचे और आपने अपने एक पोजीशन पे खड़े रहे, तो फिर एक स्टेटमेंट वहां से आ गई कि नहीं, हमारे स्ट्रेटेजिक नौयत के ताल्लुकात है पाकिस्तान के साथ। तो यही फ्लेक्सिबिलिटी आप इसको मद्देनजर रखें कि ऑप्शन एक्सरसाइज की है। और मैडम नसीम ज़ारा की बात जो है वो बड़ी गोल्डन वर्ड्स हैं कि वहां जाकर हम बात क्या करते हैं, किन इश्यूज पे बात करते हैं। क्या हम पॉलिटिकल फ्लैग शोइंग के लिए जा रहे हैं और यूक्रेन का इशू है उसको हम एंडोर्स करने जा रहे हैं उस सेक्शन को, या हम अपने बायलैटरल ट्रेड और अफगान इशू के ऊपर प्रायोरिटी रखते हुए इस पे बात कर रहे हैं। तो आउटकम से पता चलेगा कि वहां प्रेसिडेंट जो प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान है उन्होंने क्या पोजीशन इख्तियार की है। उससे पहले डर कर ही हमें सारे दरवाजे बंद नहीं कर लेने चाहिए। बिल्कुल ठीक। नसीम ज़ारा साहब ये फरमाइएगा, जो पाकिस्तान के अंदरूनी हालात हैं वो सारे पूरी दुनिया को पता है। इस वक्त प्राइम मिनिस्टर साहब के खिलाफ जो एक तहरीक अदम एतमाद यहाँ पे तैयार हो रही है, जो अपोजिशन इकट्ठी हो रही है, जब एक वीकनेस की पोजीशन के साथ आप रशिया में जा रहे हैं और एक ऐसी सिचुएशन में कि जब टाइमिंग जो है इटसेल्फ एक बहुत बड़ा सवाल है, तो उसमें पाकिस्तान को या प्राइम मिनिस्टर साहब को क्या फायदा होगा इसका? नहीं, प्राइम मिनिस्टर इमरान खान को कोई जाती फायदा तो नहीं होगा, कोई जाती नंबर तो बना के नहीं आएंगे वो। ही इज गॉन एज द प्राइम मिनिस्टर ऑफ पाकिस्तान, और ये स्टेट टू स्टेट रिलेशंस होते हैं। और मैंने फिर कहा, प्राइम मिनिस्टर, द टाइटल इज इम्पोर्टेंट, द नेम इज नॉट इम्पोर्टेंट। अगर तहरीक अदम एतमाद होती है, डजेंट मैटर, क्योंकि जो मुआहदे होंगे, जो बातचीत होगी, वो तो दो हुकूमतों के दरमियान होगी। और यही जनरल मुशर्रफ थे, यही प्राइम मिनिस्टर नवाज शरीफ थे, यही प्रेसिडेंट आसिफ जरदारी थे इन मुमालिक रशिया के साथ। उन्होंने रिलेशनशिप को बढ़ाया। और ये मुझे ज़रा कहने दें, मैं बार बार ये बात कही जा रही है कि जी यूक्रेन का मामला ठीक है, मतलब मेरा ख्याल है कि ये क्यों हम नहीं यहाँ रिकग्नाइज कर रहे कि फ्रांस जैसा मुल्क वो जाके मिल रहा है, जर्मनी जाके मिल, हम क्या, मतलब थोड़ा सा हम देखें कि कुछ अपने में हमें वो तो यूक्रेन के इशू पे मिल रहे हैं। नहीं, देखिए ना, हमें इस और पे हमारा इशू नहीं है इस वक्त सर, हमें नहीं, बट वी हैव बायलैटरल रिलेशंस। आप क्या कह रहे हैं कि अगर हम बाकी सब जो हमारा रूस के साथ बाहमी ताल्लुकात है उसको हम कहते हैं कि जी आप साइड पे रखें, ये बात ठीक है जो खुर्रम साहब फरमा रहे हैं कि जी जो है रूस वो इस्तेमाल करने की कोशिश करेगा। हमें यकीन है कि जो रशियन मीडिया है, दे विल ट्राई एंड पुट वर्ड्स इन द माउथ्स ऑफ द प्राइम मिनिस्टर, लेकिन the question is the Prime Minister of Pakistan is on test right now. और देखिए टाइमिंग बहुत, इसमें ना सफारतकारी में टाइमिंग बड़ी इंपॉर्टेंट होती है। मैं कथा कलामी कर रहा हूँ। मसला देखिए, जिस वक्त मोदी ने, आप क्या कह रहे हैं, एक मिनट, जिस वक्त मोदी ने आजाद कश्मीर के अंदर एक आयन की तब्दीली की, आजाद कश्मीर से मकबूजा कश्मीर से लेट, उस वक्त अगर प्यूटन आ जाता पाकिस्तान तो क्या मैसेज? नहीं, मेरा ख्याल है वो पैरेलल गलत है, बिल्कुल गलत है आपका पैरेलल, क्योंकि ये बायलैटरल टाइज हैं, ये ऑलरेडी एस्टैब्लिश था। अगर आप मैंने जैसे कहा था शुरू में, अगर यकदम प्राइम मिनिस्टर कहते जी चलो उठ के मैं चल रहा हूँ, यूक्रेन का मामला है मैं तो चल रहा हूँ, ये बाहमी ताल्लुकात हैं। अगेन व्हाट द प्राइम मिनिस्टर सेज, देयर विल बी एक्सट्रीमली। वैसे एक बात जवाब देना चाहिए, जो बात की ना आपने वो कश्मीर की, वो की वैसे रशिया ने भी मुश्किल वक्त में हालिया सालों में आपका साथ देखे। 2016 में नहीं दिया, उड़ी, नहीं 2016 नहीं में दिया। नहीं, मैं एक वाकया 2016 में उड़ी में वाकया हुआ ना भारत में, और उसके पहले जो रशियन जो पहली तारीख में जॉइंट मिलिट्री एक्सरसाइजेस पाकिस्तान में होनी थी, पहली दफा रूसी फौज के दस्ते पाकिस्तान की सरजमीन पे आने थे। भारत ने दबाव डाला रूस के ऊपर, उनको परसुएड किया कि देखें पाकिस्तान इसमें मुलव्विस है, आप अपने लोग वहां पे ना भेजें, लेकिन उन्होंने इग्नोर किया। बात आप ठीक है, वो बेसिकली ट्रेड का इशू है ना, अगेन ट्रेड का इशू कि जब आप रशिया और पाकिस्तान के साथ आपकी इंडिया डिप्लोमेसी बहुत अरसे ट्रेड का झुकाव अमेरिका की तरफ चला गया, तो रशिया के ज़ाहिर रशिया ने भी अपने मसले दिखाए, वो तो दिखाते हैं, ज़ाहिर जैसा मुल्क इंडिया के दिखाते पास अब वीटो नहीं है आपकी टाइज पर, इंडिया का इन्फ्लुएंस जरूर है ऑन रशिया टाइज विद पाकिस्तान, बट इट डजंट होल्ड द वीटो जो पहले होल्ड करता था। प्रोग्राम में दोबारा खुश आमदीद। खुर्रम साहब, ये आपका क्या ख्याल है कि रशिया पाकिस्तान को सपोर्ट नहीं कर रहा अब, क्योंकि मोदी के इशू पे मेरा ख्याल है शायद पाकिस्तान सपोर्ट चाह रहा था लेकिन उन्होंने नहीं दिया। देखिए, हर मुल्क अपने अपने फैसले करता है, हमें उन फैसलों से कता नजर अपने मफादात की तरवीज के लिए खारजा पॉलिसी चलानी है ना। अब अगर हम देखें 2019 में जब मोदी ने मकबूजा कश्मीर के ऊपर अपना आईनी तसल्लुत कायम किया, हमें रूस की तरफ से
ذرہ برابر بھی سپورٹ نہیں ملی. ان کے جو بیانات تھے, ان کا جو طریقہ کار تھا, کہیں ہمیں کوئی سپورٹ نہیں ملی. اب اگر اس کو سامنے رکھے تو پھر تو رشیا نہیں جانا چاہیے تھا, لیکن میں پھر بھی یہ کہتا ہوں کہ ہمیں رشیا سے تعلقات رکھنے ہیں. تو ہمیں اپنے دوست ممالک سے دوست ممالک سے بھی نہیں چھوڑ دیں. مل گئی ہے ہمیں, جن سے ہم ایکسپیکٹ کر رہے تھے انہوں نے بالکل درست کہہ رہے. تو یہی معاملہ ہے کہ ہمیں جب ایک ایسے وقت میں جب پاکستان کو جج کیا جائے گا, جب پاکستان کے اوپر دوسری طرف سے, اچھا اگر میئر واسی صاحب پرائم منسٹر ہوتے ہیں تو نہ جاتے جی وہ اگر مجھ سے وہ رائے لیتے تو میں یہ کہتا, اور میری عمران خان صاحب کو یہ رائے ہوتی اگر مجھ سے پوچھا جاتا کہ وہ اس دورے کو ضرور کریں لیکن اس کو ملتوی کریں. یہ جو سارا کرائسس ہے, اس کے دوران جو خارجہ پالیسی کو پرکھنے کا معیار ہے وہ اس وقت ٹوٹ پوٹ گیا ہے. وہ جو بائی لیٹرل ریلیشنز ہم چاہتے تھے پاکستان ابھی بھی چاہیں گے کہ وہ نہیں ہو سکتے, کیونکہ اس کے اوپر ایک بہت بڑا سیکیورٹی ایشو ہے. میں پھر دوہرا دوں کہ کچھ لوگ تو کہہ رہے ہیں دوسری جنگ عظیم کے بعد, لیکن کم از کم 1989 میں برلن وال گرنے کے بعد سب سے بڑا کرائسس ہے اس وقت یورپ میں, اور اس میں تمام سیکیورٹی ایشوز انوالوڈ ہیں. سب کو اپنی فوجیں جو ہیں وہ موبلائز کرنی پڑ گئی ہیں. ایسے موقع پر پاکستان کی طرف سے مس انٹرپریٹ ہوگا. چلیں حکومتوں کو ہم سمجھا دیتے ہیں, ہم یورپین یونین کو سمجھا دیتے ہیں کہ نہیں ہمارا کوئی ایسا مقصد نہیں ہے, لیکن آپ آج کے اخبارات دیکھ لیں تمام مغربی دنیا کے, وہ سب اس سے بھرے ہوئے. دنیا ویسے روس کی ایک جو آپ نے بات کی ہے نا حال ہی میں, آپ کو پتہ ہے کہ جو انڈین میڈیا ہے وہ زیادہ یوکرین کے معاملے پر وہ ویسٹ کی لائن زیادہ لے رہا ہے, تو اس پہ روس ناراض ہے. تو روس نے کیا کیا کہ اچھا آپ کا تو پرائیویٹ میڈیا, انہوں نے اسٹیٹ رن جو ان کا میڈیا ہے, حال ہی میں ان کا ایک چینل تھا, وہ ان کو اجازت دی مقبوضہ کشمیر میں, انہوں نے بڑی ڈیمنگ قسم کی ڈاکیومنٹری بنائی انڈیا کے خلاف اور میسج دیا اگر آپ کا میڈیا یہ کرے گا تو پھر ہمیں بھی آپ کی دکھ رکھ پتہ ہے. تو رشیا بھی جیسا یہ فرمائیے گا سر, یہ ایک ہوتا ہے جب بھی تعلقات ہوتے ہیں ملکوں کے کہ آپ جاتے ہیں ٹچ کرتے ہیں واپس آ جاتے ہیں, اور وہ ہوتا ہے دوسرے ملکوں کو متاثر کرنے کے لیے, ان کو بتانے کے لیے کہ ہمارے پاس بھی بہت زیادہ آپشنز ہیں. اب ہم کیونکہ ایک بہت ہی نازک ٹائم میں ہم نے بہت بڑا انیشیٹو لیا ہے, اور میرا خیال ہے اچھا انیشیٹو لیا ہے. میں باتیں ہر قسم کی آ رہی ہیں لیکن ٹھیک ہے ہم نے ایک اچھا انیشیٹو لے لیا, لیکن ایسا نہ ہو کہ ہم وہاں جائیں, دورہ کیا, واپس آ گئے, اور ہم رشیا سے بھی کوئی ان کے ساتھ بھی الائن نہ ہو سکے, ان کے ساتھ بھی اپنی محبت کا اظہار نہیں کر سکے, اور ویسٹ کو بھی ہم نے ناراض کر لیا. تو یہ نہ ہو کہ دو طرفہ نقصان ہو جائے پاکستان کا. تو ویسٹ آپ سے راضی قابو ہے یار. بات یہ ہے دیکھیں, آپ زیادہ بہتر جانتے ہیں ابھی جو ہم ساری باتیں کر رہے ہیں, اگر آپ اپنے تعلقات پہ ایک نظر دوڑائیں تو آپ کے خلاف جب یونائٹڈ نیشن میں گئے تھے تو ویٹو کس نے کیا تھا کشمیر کے اوپر؟ پھر ٹریٹی آف فرینڈشپ اینڈ کوآپریشن انڈیا کے ساتھ 1971 کی بنگلہ دیش کی انویژن سے پہلے کس نے کیا تھا؟ پھر ہم نے جب وہ یو ایس ایس آر افغانستان میں آیا تو ہم نے انہیں پھولوں کے گلدستے بھیجے تھے. ہم نے امریکہ کے ساتھ مل کے ان کی فورسز کے ساتھ کیا کچھ کیا افغانستان میں. اگر آپ ان ایشوز کو لے کر بیٹھ جائیں گے تو یو کین موو نو ویئر. بات یہ ہے کہ وقت آگے چلتا ہے, ریلیشنز آگے چلتے ہیں, ٹریڈ کا ایک بہت بڑا ایشو ہے. 7 بلین ڈالر یوروز کی, بلکہ سوری 7 بلین یوروز کی ٹریڈ ہے پاکستان کی, ایکسپورٹ ہے یورپین کنٹریز کے ساتھ. تو اب اگر ہم وہاں پہ اگر اس کو لوز کر جاتے ہیں تو پاکستان کو اقتصادی لحاظ سے بہت نقصان ہوگا. بھائی کیسے آپ کو کیوں چودھری صاحب اتنا ڈر لگ رہا ہے کہ روس پر پابندیوں سے پہلے پاکستان پر پابندیاں لگ جائیں گی؟ خدا کے لیے ہیو اے ہارٹ. ابھی آپ مجھے بتائیں پیوٹن نے اسلام قبول کر لی ہے؟ لیکن اسلاموفوبیا پہ اسٹیٹمنٹ ان کو ضرور چاہیے عمران خان صاحب کی. نہیں تو انہوں نے سٹیٹمنٹ دے دی ہے نا آپ کے فیور میں, اسلاموفوبیا کے فیور میں انہوں نے ایک سٹیٹمنٹ دے دی ہے. لیکن ہم یہ تو نہیں کہہ رہے کہ وہ کلمہ پڑھنے جا رہے ہیں یا ایک مسلمان ریاست ہو گئی ہے. ایک پولیٹیکل پوزیشن ہے انہوں نے لی ہے اور انہوں نے ایک ایشو پر بات کی ہے. تو اس کا کیا یہ مطلب ہے کہ سارا یورپ ان سے ٹریڈ کارڈ دے کہ آپ نے مسلمانوں کے حق میں بات کیوں کی ہے؟ کل جب ہم نے یمن میں فوج نہیں بھیجی تھی تو کیا روس نے ہمارے سعودی عربیہ نے ہم سے تعلقات ختم کر لیے تھے؟ لیکن ایران نے ہمیں بہت بڑے تحفے بھیجنے شروع. پابندیاں لگ رہی ہیں رشیا کے اوپر, آپ خود اس کا اندازہ لگا اگر لگ گئی, یورپ کو سب سے زیادہ نقصان ہے اس کا, لیکن اس کے اگر لگ گئی چودھری صاحب اگر پابندیاں لگ گئی تو پاکستان اپنی وہی آپشن ایکسرسائز کرے گا
जो इन सिंक होंगी विद द वर्ल्ड पॉलिसीज। नसीम ज़ारा साहब, ये फरमाइए, आप ना वैसे पाकिस्तान में चंद सहाफ़ियों में शामिल हैं जो उनका बहुत ही ज़्यादा सफारती अमूर के ऊपर तजर्बा भी है और नज़र भी है। ये फरमाइएगा, इसको नेटो फोर्सेस, उसके बाद यूरोप, फिर अमेरिका हमारी विजिट को किस तरह लेगा? मेरा ख्याल है कि बहुत गौर से और बारीक बीनी से देखेंगे। अभी जो भी यूरोप कह रहा है चौधरी साहब रूस के हवाले से, याद रखें कि एक अक्यूट क्राइसिस में वो कह रहा है। अदरवाइज एक जो यूरोप है, यूरोप का तो थ्रू आउट अमेरिका के मुकाबले में यूरोप का विद रशिया और चाइना दोनों के साथ एक मुख्तलिफ रिलेशनशिप है। जी बिल्कुल, और उनकी ट्रेड की रिलेशनशिप है। और ये बात मैं फिर जरूर दोहराऊंगी जो जैन साहब कहते हैं कि ये आप शायद प्रोवोक करने के लिए कह रहे हैं कि जी अगर हमारी ट्रेड बंद हो गई, आई एम श्योर कि आप कहीं दूर दूर से आपको इसका शक नहीं है। आप एंकर हैं, आपको अंदाजा है। उल्टा जवाब देने के लिए सीधा सवाल करना पड़ता है, सीधा जवाब देने के लिए उल्टा सवाल करना पड़ता है। जी मैं ये कह रही हूं, चले as long as हम मान रहे हैं। जैन साहब, इतना ज्यादा मैं खौफजदा नहीं हूं, मैं फिर आपका व्यू लेना चाह रहा हूं। इंडिया भी तो $100 बिलियन का ट्रेड चाइना के साथ कर रहा है ना। इमरान खान से जमीनी खुद मुख्तारी के ऊपर भाषण सुनना चाहेंगे उस वक्त जबकि पुतिन खुद जमीनी खुद मुख्तारी को वायलेट कर रहे हैं? नहीं सुनना चाहेंगे ना। यही वो प्रॉब्लम है कि टाइमिंग का क्राइसिस है कि जब आप पाकिस्तान ने एक असूली पोजीशन लेनी है और वो असूली पोजीशन इस टाइम पर आकर, अगर मतलब दो हफ्ते बाद, 2 हफ्ते पहले विजिट हो रहा होता तो इसकी कोई उतनी अहमियत नहीं थी। लेकिन इस वक्त जबकि वो खुद जमीनी खुद मुख्तारी को वायलेट करें, वो पाकिस्तान से भाषा नहीं सुनना चाहेंगे। यानी अब अगर हम मकबूजा कश्मीर में बात करेंगे या रशिया से कहेंगे कि आप हमारी सपोर्ट करें, तो जाहिर है मॉरली तो रशिया कमजोर हो चुका है। पहले क्रीमिया पे कब्जा कर लिया, 14 से 8 साल हो गए। पैरेलल नहीं है जी। देखेंगे चौधरी साहब, बात सुने, इसको देखें जो अग्रीमेंट थी, वर्बल अग्रीमेंट दी थी, कमिटमेंट दी थी नेटो ने कि इट विल नॉट मूव ईस्टवर्ड्स अराउंड द सिक्योरिटी पैरामीटर्स ऑफ रशिया, तो वो उन्होंने वायलेट किया। और वो जो मिन्स्क एग्रीमेंट की बात हो रही है कि जी उस पे, तो इसका मतलब कि वेस्ट भी समझ रहा है, पार्ट ऑफ द वेस्ट, कि इस चीज को बैठ के सेटल करना पड़ेगा। और इस वक्त जो रूस कर रहा है वो रूस का एक रिस्पांस भी है जिसको जस्टिफाई पाकिस्तान ने नहीं करना। मेरे ख्याल में जो हमारी जो स्टेटेड दफ्तर खारजा की भी जो पोजीशन है वो यही है कि कोई भी इस तरह का मामला हो तो जो फरीकैन है वो डिप्लोमेसी के जरिए इसको हल करें। जंग किसी मसले का हल नहीं है और यही मेरे ख्याल में बेहतर पोजीशन है। दूसरा, जाहिर है कि रूस की पॉलिसी पे हम तनकीद कर रहे हैं, लेकिन दूसरी साइड ये भी आप देखें, वो जो वेस्ट है, खास करके अमेरिका, इतना हाई मॉरल ग्राउंड लेता है। सबसे ज्यादा इन्वेजन तो उन्होंने किए हैं। अब रूस का भी एक मसला है ना, वो कहते हैं कि आप यूक्रेन को नेटो का मेंबर बनाना चाहते हैं, और आपको पता है कि आप नेटो के जब अगर मेंबर बन जाएं तो उनका एक नेटो का आर्टिकल 5 है कि अगर आपकी नेटो के किसी मेंबर पे हमला होगा तो रशिया का मसला ये है कि आप उनको इनसर्कल कर रहे हैं। और माजी में ये हुआ है, हमने अमेरिका के साथ मिलकर अफगानिस्तान में रशिया का क्या हाल किया है, तो रशिया के मिसाइल क्राइसिस में क्या हुआ था, तो रशिया के कंसर्न्स है। तो इसलिए जैन साहब, आखिरी सवाल आपसे, जैन साहब आपसे आखिरी सवाल ये फरमाइए कि रशिया को यूक्रेन वाला मामला करना चाहिए था या नहीं? देखिए, आई एम नोबडी टू से, जो उनको अपने दिफा का हक है। आप मुझे बताइए, जब क्यूबन मिसाइल क्यूबन मिसाइल क्राइसिस में अमेरिका ने एक पोजीशन ली थी। आज जब उनके दरवाजे पे, देखिए, जिस दिन बर्लिन वॉल को गिराने के लिए गोर्बाचोव ने एग्री किया था और एक मुआहदा हुआ था, तो उस वक्त उन्हें यह लॉलीपॉप दिया गया था कि नेटो एक्सटेंड होकर आपके बॉर्डर्स तक नहीं आएगी। उसको वायलेट वेस्ट और अमेरिका ने किया। आज अगर वो नेटो को ले जाके यूक्रेन में जाके बैठना चाहते हैं और ये आर्टिकल 5 जिसकी बात हो रही है, तो इतना घेरा तंग करने देगा रशिया? क्या ताइवान में चाइना उनको आने देगा? क्यूबा में इनको जाने दिया था। और इसी तरह यूक्रेन में क्या ये आज छोटा सा मुल्क है और अमेरिका को 70 साल हो गए, अभी तक हर वक्त क्यूबा पर कुछ ना कुछ लगाए होते हैं सैंक्शंस। तो अगर पूरी दुनिया में सिर्फ एक ही कम्युनिस्ट मुल्क बचा है, उसकी रीजन इतना सेंसिटिव है अमेरिका, तो फिर आई गेस ऑल मुल्कों को होना पड़ेगा। लेकिन अगेन हमारे लिए दिस इज नॉट फॉर अस टू गेट इन्वॉल्व। 4 करोड़ 40 लाख यूक्रेन के शहरी हैं, उन्होंने अगर कोई फैसला किया है तो उनको भी ना भूले ना। क्या उनकी कोई खुद मुख्तारी नहीं है? ये गेम है जो अमेरिका और रशिया ने खेल ली। वो 4 करोड़ 40 लाख लोग हैं, उनको हम फेंक देंगे। अच्छा
جی ٹھیک ہے وہ جو ہے دیکھیں، سپر غلام کورٹ Nobody چاہے is وہ کریں، nobody ان کی is supporting that. ان کی ہمیں اس لیے یہ بات کرنی پڑ رہی ہے کہ ہم خود اسی کا اپنی خود شکار، مختاری اسی کا شکار جارحیت کا ہیں. شکار. ہمیں اپنی خود مختاری کا دفاع 75 کرنے کے سال لیے سے. بات کرتے ہیں. بالکل. ویسے ویسے بہت سے آپ نے لوگوں کو- گفتگو سنی ویسے بہت سے لوگوں کو نہیں پتا ہوگا. آن اے لائٹر نوٹ، یہ جو یوکرین کے پریزیڈنٹ ہیں اس وقت زیلنسکی، یہ آپ کو پتا ہے یہ بہت مشہور کامیڈین تھے اور ایز اے پریزیڈنٹ یہ ایکٹ کرتے تھے اور صحیح کے پریزیڈنٹ بن گئے. بالکل صحیح ہے. خواجہ صاحب آپ نے گفتگو سنی، فیصلہ آپ خود کر لیجیے گا. اللہ تعالیٰ آپ اور آپ کے اہل خانہ کو ہر کسی مصیبت سے محفوظ رکھے. اللہ حافظ.